जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर एक और नया व्लॉग में। तो संगवारी हो, आज 27 तारीख हो गे और अभी 4:12 होवत हे और अभी मैं करत हूँ व्लॉग के शुरुआत, है ना। और देखो आज हमर यहाँ का होवत हे, हमन घर अभी आलू जगई चलत हे। अभी माँ कपड़ा मुड़त हे संगवारी हो, देखो ये दे। नहीं खाऊं बोलत हे। देखो संगवारी हो, ये दे काले के का बोलथे, जोतवाए हन तो एला पार बनाए बनाए हे दे, और एला दीदी हे बनात हे नाली पानी जाए बर, और एती आलू जगात हे। दीदी करत जात हे और भांची दाबत जात हे। तो तुहूं से करत जात हे। तो संगवारी हो, मैं भी आए हूँ, तो सोचत हूँ कि महूँ थोड़ा काम करो करके। चलो मिलथन आप मन। अरे ना, ना, छुट्टी में कल ही ना तब पता चल, वही ना। ये काकी करे, काकी, काकी। ये काकी करो? हाय, काकी। ये दादा ने बुद्धि करे हैं। बड़े, बड़े। ए दे। बड़े, बड़े, दिलकी, दिलकी लुक कर हमरा। अच्छा, इसे का लो भाई जी। वो जगह आधा चल मात निकाल। हाँ, माटी हाँ, वो बजा ना, बजा के ना। तो सब लाने आने साउंड आते कर रहा है। हो, संझा हो गए हवय, देखो सामेच हो गए एकदम से। और अभी भी हमन बाड़ी में ही हन। भांची साथ में हेल्प करत हूँ। भांची ना आलू ला ऐसे ऐसे करत हवय और मैं ओला ना दाबत हूँ मिट्टी से। और भांचा भी स्कूल से आ गए। सेमी, अब देखो उनके सेमी फूला संगवारी हो दे। हमन सब्जी भी खा डालेन, सेमी सब्जी मस्त वाला। देखो एती, एदे बेरा डूब गए हवय एदे। तो अभी ना ए तीन चार ठो और करबो, फिर जाबो हमन घर। तो संगवारी, हमन पूरा ना आलू के खतम होत तक ला जगाए हन भांची अउ मैं। खातू तो नहीं है खतम। हाँ, खातू खतम नहीं है। ए आलू है ना, खरीदे वाला आलू है, पापा ला रिहिस हे सारंगढ़ से। और घर में भी और आलू हवय पिछले साल के जरई वाला, तो ओला पूरा भी साइड में लगही, पूरा जो मोर पीछे दिखत ना वहाँ तक। और एती भी लगाबो सोचे हन, अब पता नहीं दीदी मन कहाँ तक लगाही तो। और मटर चना वगैरह भी लगाबो। तब खेती पानी पलो होथे ये दे, तब तो जागही। अब संझा हो गए हवय, कतका संझा हो गए, टाइम देख लेते हैं एक बार। 5:18 हो गए संगवारी हो। देखो मैं 4 बजते ही आ रहे हैं, शायद 4 बजे से कुछ आ रही, याद नहीं आते। और अब 5, 1 घंटा हो गया मतलब। ए, रुको, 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 रुको। हाँ, अब बोलो, अब तो बोलो। संगवारी, मैं टमाटो जगा डारे। टमाटो? हाँ, नहीं, पोटैटो जगा ले। पोटैटो। पोटा जगाई हूँ, पोटैटो। बीजे हन, बीजे हन, आलू बीजे हन, आलू जगाए हन। आलू हम लोग, हाँ, आलू हमन जगाए हन ना, ते है ना, बहुत मस्त होथे, अच्छा जग। हाँ, चलो। पर एकर मतलब समझ लो, नहीं होय। पापा जैसे उल्टा बोलथे, पापा भी नहीं आए कि उल्टा बोलथे। अगर जो चीज अच्छा रही ना, वो लोग बुरा कही, और बुरा रही ना, तो अच्छा कहते। तो दीदी, कहाँ से तसला ला? हाँ, देखा था मोर बाल के निकल गई। देखो, मन के फ्लावर, हम के फूल मस्त भगवान का है, देखो। ये देखो। चलो, बहुत देर करके आ जाओ। चलो ना, घर भी दिखाओ ना। हाँ, उधर, हाँ, लो, चलो, दिखा ली। तो संगवारी हो, देखो अभी भांची गेंदा दिखा बोलत हे। देखो, वो वाला ऑरेंज गेंदा है, येलो गेंदा है, ये वाला। और इधर और है। और ये साइड भी है, खिले हुए बढ़िया दिखत हे। और इधर भी है। वो साइड भी है गेंदा। ये देखो, बहुत अच्छा दिख रहा है ना आपका। और संगवारी देखो, हमन एदे भाजी लगाए हे दीदी हा, ओ बर्रे भाजी है। ये धनिया है। ओहा। ये धनिया। हाँ। अब वो क्या है संगवारी, कमेंट करके बताहा। ओह, हाँ, बताहा संगवारी हो, भांची प्यार से पूछत हे तो जरूर बताहा कमेंट करके कि हो का फरे हे तेला। है ना भांची? अब चलो, अब हाथ पैर धोएंगे, हाँ, फ्रेश होएंगे, फिर खेलेंगे दादू के साथ। चलो संगवारी हो, देखो, हमन पिए हन चाय, चाय पानी होगे हमन के। दादू का दादा चले गए के बुलात हे आके। और संगवारी हो, देखो, अंधेरा हो गया है। और संगवारी हो, देखो, मैं बनात हूँ अभी आलू बड़ी। तो संगवारी हो, एला ना हम बनाए हन ते वाला बड़ी, ये देखो, बादल पागे संगवारी हो, तो देखो, थोड़ा सा काला काला दिखत हवे दे। तो बनात हन, देखो, रात हो गए। तो संगवारी हो, देखो, भात बन गए हवय, वो दे दीदी पसइस हे। और देखो, सब्जी दे बनत हवय अभी। बरी पता नहीं चुरे हे कि नहीं, तो वैसे मैं दो बारी और बरी बना चुके हूँ, है ना, बढ़िया चुरथे। पर ए बारी के पता नहीं का, कितने बारी के मैं ऐसे छीन भूंजे हूँ, है ना, तो देखता हूँ कैसे। देखो, रसा हवय अउ बड़ी है ना, अभी ना, अभी चुरे नहीं संगवारी हो दे अभी, और यह बनही। तो एला ना मैं कम आंच में पकाहूँ, तब न बनही। और एती भांचा पता नहीं काय करत हे। और संगवारी देखो, हम राइस कुकर में ना पानी पकाए हन एदे, गरम होए बर, काचे ठंडी स्टार्ट होगे ना, तो पापा गरम पानी पीथे, तो दीदी पकाए हे एला गरम होए बर, डबका पानी पी पापा। अरे मन के खाना पीना हो गए हवय, और भांचा हा सेवई बना हे। सेवई पार्टी। सेवई पार्टी। सबके मैगी पार्टी, चाउमीन पार्टी चलथे, तो हमन के सेवई पार्टी चलथे, जो कि भांचा बनाए। तो देखो, संगवारी हो दे, जमे वाला बना है, जमे वाला। हाँ जी, मैं तो कहत रहे कि कल तुम्हार बहनी के बर्थडे है, नहीं भांची के, तेकर बर्थडे के लिए तो बनाए है, खाए बर बनाए है। अच्छा, फरमाइश से बने हे, मौसी के फरमाइश से बेटा ने बनाया सेवई। वाह, टेस्ट करो, टेस्ट करो। मिठा नहीं बताओ, तुम्हार भैया बनाए हैं, अमन भैया, कतका टेस्टी बनाए हैं बताओ। नहीं खाते, मिठाथे, मीठा है धन नमकीन है? आई, मीठा है कि नमकीन है? का आखा खाए ना भैया, एक मुँह नहीं होए। दो मुँह हो गए। चीनी नहीं लगे। चीनी। नून। चीनी, चीनी। ला भांचा रख दो तो। फ्रिज में। तो रख दो भैया, वो का फ्रिज में। गरम है तो। गरम है तो थोड़ा ठंडा है। तो संगवारी हो, अभी महू टेस्ट करे हैं सेवई ला। तो सेवई है ना? अच्छा तो हवय, पर चीनी नहीं लगे, चीनी नमक दोनों नहीं लगे। फिर परोला भी हरदी और मिर्चल डाल के बनाबो। एकर से ये साबित होथे कि वो बनाए जरूर है, पर दिल से नहीं बनाए। दिल से बनाते तो जरूर मीठा रहती। मन से नहीं बनाए। मन से, दिल से जो भी, हाँ, ऐसे ही बना दे, कहा था तो बना दो टाइप की, है ना? तो संगवारी हो, कल 28 तारीख के, कल भांची के बर्थडे, बड़े भांची के, अनिमा भांची के। बहुत दिन बाद शायद हमारे यहाँ बर्थडे सेलिब्रेट होही, बहुत दिन। नहीं, शायद पिछले बार तो भांची के, छोटे भांची के बर्थडे मना रहे हैं, पर वो दिन, हाँ, वो दिन दादू के मुँह जूठा रहिस ना, तो ध्यान ओती चल रहिस हवय, है ना, तो बर्थडे के याद ही नहीं गइस एकर। यानी कि बर्थडे उतना ऐसे नहीं मना पाए, पर फिर अच्छा ही मना रहे हैं पिछले बार एकर बर्थडे ना। और कल अनिमा भांची के बर्थडे संगवारी हो, और पिछले साल के मोला याद हवे, पिछले साल मोर गोद भराए रहिस हवय वही दिन, 28 तारीख के, है ना। और भांची के शाम के फिर हमन मनाएन, बर्थडे सेलिब्रेट करेन। तो एक साल हो गइस संगवारी हो गोद भराई होए। और देखो तो हमर दादू हमन के साथ में होए थे, मतलब सो गए अभी फिलहाल। तो चलो मिलबो नेक्स्ट व्लॉग में, है ना। आज के व्लॉग में इतने ही।